जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला पढ़ात हूँ छत्तीसगढ़ी बोली मा गणित। तो संगवारी हो, आज हमन ह नया अध्याय के शुरुआत करने वाला हन, जेकर नाम हवय घातांक। ठीक है, तो अध्याय 6, जेकर शीर्षक हवय घातांक। अंग्रेजी में बोल सकत हन कि हमन चैप्टर 6 के आज स्टार्ट करबो, ओकर नाम हवय एक्सपोनेंट्स। ठीक है, तो का होथे घातांक ह, आज के ये वीडियो में, छोटे से वीडियो में समझबो। ठीक है, मुख्य रूप से आप मन ला बस थोड़ा से बताना है, वो एक ठो परिभाषा कि कैसे एला हमन परिभाषित कर सकत हन। ठीक है, तो आप मन ला याद होही कि जब मैं हा कक्षा छठवीं पढ़ात रहेंव, ठीक है, तो आप मन ला एक ठो सूत्र लिखाए रहेंव। ठीक है, क्षेत्रफल वाले पाठ में आयत का क्षेत्रफल, ठीक है, एकर जो सूत्र रहिस हे वो ए प्रकार से रहिस हे, लंबाई गुणा चौड़ाई। ठीक है, अब जैसे ये सूत्र म आप मन ला बता देंव कि लंबाई जो हवय वो 5 सेंटीमीटर हवय, ठीक है, और चौड़ाई जो हवय वो 4 सेंटीमीटर हवय। ठीक है, तो ये मेर जब आप मन मान ला रखथव तो लंबाई कतका है 5 सेंटीमीटर, चौड़ाई कतका है 4 सेंटीमीटर। ठीक है, तो एकर जब गुणा करथन तो कतका हो जही, 5 चौके ह 20, और सेंटीमीटर के जब सेंटीमीटर में गुणा होथे तो का होथे, सेंटीमीटर के वर्ग हो जाथे। ठीक है, तो ये जो आप मन देखत हव वर्ग, ठीक है, वर्ग एकर सेती बोलथे काबर कि ओमेर 2 लिखा है। ठीक है, यदि 3 लिखातिस त ओला वर्ग नहीं बोलतेन। ठीक, तो ये जो संख्या होथे इही ल हमन बोलथन घात, या फिर एला अंग्रेजी में आप मन बोल सकत हव स्क्वायर। ठीक है, तो देखव का होइस मुख्य रूप से कि ए मेर सेंटीमीटर रहिस हे अउ ए मेर सेंटीमीटर रहिस हे, तो जब दोनों सेंटीमीटर के आपस में गुणा होइस तो का होगे, सेंटीमीटर के वर्ग होगे या सेंटीमीटर स्क्वायर होगे। ठीक है, उही प्रकार से समझव, यदि ए मेरा 2 हवय अउ ये 2 हवय, ठीक है, ये दोनों के जब गुणा करहू तो यह वैसने हो जही, 2 की घात 2 हो जही। ठीक है, जैसे ए मेरा 3 हवय, एहू मेर 3 है, 3 अउ 3 के गुणा होही त का हो जही, 3 की घात 2 होही। काबर, ये 3 ह का हवय, एक बार है अउ दो बार है, दो बार है एकर सेती ए मेर 2 लिख देन। ठीक है, जैसे ये मेरा आप मन 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2 लिखा, त 2 ह कतका बार आगे, चार बार, तो एला 2 की घात 4 ऐसे दर्शाबो। ऐसने में जब 3 ला लिखू, 3 गुणा 3 गुणा 3 गुणा 3, त एला 1, 2, 3, चार बार हवय 3 ह, तो 3 की घात का हो जी, ये ह 4 हो जी। ठीक है, तो ये जो हमन ऊपर म संख्या दर्शाथन, इही ल हमन बोलथन घात। ठीक है, अंग्रेजी में जो शब्द यूज होथे ओकर बर है, वो हवय स्क्वायर, नहीं, हाँ, अंग्रेजी में घात के अर्थ हवय पावर। ठीक है, अंग्रेजी में बोलबो एला पावर। ठीक, अउ ये 2 लिखा है तो कोई भी के जैसे घात 2 हवय तो ओला हमन जैसे वर्ग बोल देथन। ठीक है, वर्ग, तो वर्ग बर जो अंग्रेजी में शब्द यूज होथे ओला हमन बोलथन स्क्वायर। ठीक है, तो एला हमन बोल सकत हन कि 20 सेंटीमीटर का वर्ग या फिर 20 सेंटीमीटर स्क्वायर। ठीक, तो ये का होथे, ये एक लिखे के तरीका होथे। मैं आप मन ला अउ अच्छा से समझाए के प्रयास करथौं। ठीक है, तो मुख्य रूप से का होवत हे, कोई संख्या के जब बार बार हमन गुणा करत हन, त हमन ला ये स्थिति प्राप्त होथे। जैसे ए मेर आप मन ला बताएं, 2 गुणा 2 गुणा 2, अब 2 के गुणा के बार है 3, त एला लिख देबो 2 की घात 3। ठीक है, ए मेर जैसे 4 गुणा 4 गुणा 4 गुणा 4 लिखा गे, तो 4 के गुणा के बार होई, चार बार, तो एला लिखबो 4 की घात 4। जैसे ए मेर 5 गुणा 5 लिखा गे, तो 5 के गुणा के बार होवत हे, दो बार, तो 5 की घात 2। ठीक है, तो ये तरीका से का होथे, कोई भी संख्या मन के जब आपस म गुणा होवत जाथे, त ओला हमन ह बड़े रूप म ना लिख के एक छोटे रूप म लिखे के प्रयास करथन। जैसे अउ आप मन ला समझाऊं, तो जैसे मैं लिख देथव मैं ह 8 गुणा 8 गुणा 8 गुणा 8 गुणा 8, ठीक है। तो 8 के गुणा के बार हो गए? 1, 2, 3, 4, 5, ठीक है। तो एला हमन ऐसे लिख देबो, 8 की घात 5, ठीक है। ये प्रकार से एला लिखथन हमन हा, ठीक। तो ये जो है दर्शाए के तरीका होथे, है ना। अब जैसे कोई अलग संख्या मान लो, जैसे मेरा x गुणा x गुणा x हवय, ठीक है। तो देखो, x के गुणा के बार होइच? 1, 2, 3 बार। तो एमेर x की घात 3 ऐसे लिख देबो। एमेर a गुणा a गुणा a गुणा a हवय, ठीक है। तो a के के बार गुणा होइच? 1, 2, 3, 4 बार। तो एला हमन a की घात 4 लिख देबो, ठीक है। तो मुख्य रूप से का होथे, जब कोई भी संख्या के आपस म बार बार गुणा होथे, त ओला हमन हा अतका लंबा ना लिख के इसे छोटे रूप म भी दर्शा देथन, ठीक है। तो ये जो छोटे रूप है, जिसे आप मन ला दो तरीका से बताऊं, एक ठो ये जो 8 की घात 5 लिखा है, एला ले लेथन, ठीक है, और एती बर जो x की घात 3 लिखा है, एला ले लेथन, ठीक है। तो ये जो 5 हवय, एला हमन बोलथन घात, ठीक है। अंग्रेजी म एकर बर शब्द हवय पावर, ठीक है। और ये जो 8 दिखत हे आप मन ला, एला हमन बोलथन आधार, ठीक है। और अंग्रेजी म एकर बर शब्द हवय बेस, ठीक। और वही प्रकार से ये 3 ला का बोलबो? घात। अंग्रेजी म एकर बर शब्द हवय पावर। और ये x ला का बोलबो एमा? आधार, है ना। और एकर बर अंग्रेजी म जो शब्द है वो हवय बेस, ठीक। तो संगवारी हो, मुख्य रूप से यही तरीका होथे लिखे के। जैसे मान ले जाए, मैं आप मन ला बताऊं कि जैसे ए मेरा लिख देथन 15 गुणा 15 गुणा 15 गुणा 15 गुणा 15 गुणा 15, ठीक है। 1, 2, 3, 4, 5, 6 बार होवत हे 15 के गुणा, तो ओला हमन लिख देबो 15 की घात 6, ठीक है। तो मुख्य रूप से का किए जावत हे, जब कोई भी संख्या के बार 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 गुणा होथे, त हमन हा वोला ऐसे छोटे रूप म लिख देथन, ठीक है, ताकि हमन ला ये 15 ला 6 पइत लिखे ल मत परय, अउ ओला हमन एके पइत लिख के इसे दर्शा दन, ठीक है। अउ एकर विपरीत भी वही प्रकार होही। यदि आप मन ला x की घात 3 दे हवय, त ओकर अर्थ हवय x गुणा x गुणा x, ठीक है, x के गुणा होही 3 बार, ठीक है। a की घात 4 दे हवय, त ओला हमन a गुणा a गुणा a गुणा a लिख देबो, ठीक है। ये प्रकार से अउ समझ लो, जैसे एमेर 2 की घात 5 दे हे, त ओकर अर्थ होही 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2, ठीक है, 2 के गुणा कर देना है 5 बार, ठीक है। जैसे एमेर 2 की घात 50 लिख दीच, ठीक है, त ओला हमन का करबो, 50 ठा 2 तो नहीं लिखन, त ओला ये प्रकार से लिख सकत हो आप मन हा, 2 गुणा 2 गुणा 2 गुणा, ऐसे करके फिर देखा दहा, हाँ, 50 बार, ठीक है। तो पता चल जही, ये एक छोटे रूप में भी लिखे जा सकत हे। तो का होथे, कोई भी संख्या के जब बार बार गुणा होथे, त हमन हा जो ओला बार बार लिखे ला मत पड़े कहिके छोटे रूप में लिखथन, ठीक है। जैसे मेरा 15 की घात 6, ठीक है, ये मेरे x की घात 3। तो मुख्य रूप से घातांक के का परिभाषा होइच कि यदि कोई संख्या के बार बार गुणा होवत हे, तब हमन हा ओला छोटे रूप म लिखे बर जो संकेत के उपयोग करथन, वही घात कहलाथे, ठीक है, या घाती संकेतन कहलाथे, ठीक है। अउ जैसे अगर परिभाषा आप मन लिख लो, किसी संख्या का उसी संख्या के साथ, ठीक है, किसी संख्या का उसी संख्या के साथ बार बार गुणा करने को, ठीक है, करने को संक्षिप्त में लिखना या संक्षिप्त रूप में प्रदर्शित करना घातीय संकेतन कहलाता है। ठीक है, का बोलथे, जैसे कोई भी संख्या के उही संख्या में बार बार गुणा होवत हे, त ओला हमन हा संक्षिप्त, मतलब छोटे रूप में लिखे बर जो संकेत के प्रयोग करथन, वही ह का कहलाथे, घाती संकेतन। एमेर उदाहरण बर आप मन समझ लव, कुछ ये प्रकार से ओकर उदाहरण लिख सकत हव। जैसे एमेर 2 के आप मन पाँच बार गुणा करत हव, ठीक है, तो एला हमन 2 की घात 5 लिख देबो। जैसे एमेर 10 के गुणा आप मन तीन बार करत हव, तो 10 की घात 3 लिख देबो। जैसे एमेर कोई संख्या है x, एकर भी गुणा होवत हे आपस म, 3 और 3 छः बार होइस, तो ओला हमन x की घात 6 लिख देबो। ठीक है, तो ये जो लिखा है, ठीक है, ये कौन से रूप हरे? घाती संकेतन के रूप हरे। ठीक है, काबर कोई देखो, ये दो के आपस में बार बार गुणा होवत हे, तो एला छोटे रूप में ऐसे लिख देन, तो यही जो लिखा है ओला हमन घाती संकेतन बोलबो। ठीक है, मतलब कोई संख्या ला घात के रूप में दर्शाना। ठीक, अउ आगे बताय लायक कुछ नहीं। हाँ, एक बात अउ, जैसे ये मेर 2 हवय, तो ओला आप मन ऐसे भी लिख सकत हव, 2 की घात 1। ठीक है, आप मन ला समझ के चलना है कि कोई भी संख्या के घात यदि नहीं दे, तो ओकर घात 1 रहिथे। ठीक है संगवारी हो, तो अतका आप मन के जाने लायक रहिस हे, कुछ ज़्यादा नहीं है। बस मुख्य रूप से एक परिभाषा हवय जो आप मन ला समझाए के मैं प्रयास करेंव। उम्मीद करत हूँ आप मन के समझ में आइस हे, और यदि आए हे तो कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और ज़रूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ओकर आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी वो शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अब अध्याय के अगले बिंदु मा। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।